जय जोहार संगवारी हो, स्वागत हे त आप मन के फिर से हमर नया ब्लॉग म। अउ ए दे हमन जात हन पूजा करे। त का के पूजा करे जात हन, बताओ। चलो जाओ पूजा करो। ओए, हाँ? क्या चीज का पूजा करने जा रहे हैं? हम लोग ना, हाँ, वो हम लोग जा रहे हैं, क्या बोलना चाहिए पूजा? बोलो, बोलो। हम लोग जा रहे हैं ना होलिका जलाने के लिए। हाँ, होलिका जलाए बर जात हन। ए दे में नीचे में जलात हे त। अउ संगवारी हो, मैं हा ना अपन लाइफ में तो पहली बार मतलब पूजा करे जात हूँ, होलिका जलाए मतलब। अउ मतलब पहली तो नहीं गे रहे, मैं दिखत नहीं, अंधियार। त संगवारी हो, बने रहिहा आप मन ब्लॉग में, बताबो आप मन ला, दिखाबो मतलब। किसके सिलाई? त संगवारी हो, देखत रहिहा, अंधियार हे, पूरा लागत हे। दिखाबो आप मन ला, दिखी थोड़ा बहुत। लोग को देखो। ए दे मेर हेवय संगवारी हो, लइका मन नहीं करे, लइका मन नहीं, मतलब सब मेर रेडी मेर जलाथे, हर साल जलाथे बोलत रहिसे। मैं तो पहली बार आए हूँ। अरे, तेरा बस का बात नहीं है। ये तो देख सकत हा। हेलो गाइस, देख लो हमारा होलिका। हाँ। हम लोग बहुत प्यार से बनाई है गाइस। हमारी मम्मी पूजा कर रही है। हाँ, इनकी मम्मी पूजा कर रही है। ये संगवारी हो, नीचे में नाइटी पहने, ऊपर में दुपट्टा लगा है। मम्मी, मम्मी, यूट्यूब में जाओगे? नीचे में नाइटी पहने है, ऊपर में देखो, हमारा इतना बड़ा होलिका। चुंदरी लगा है। इतना मेहनत लगा के बनाने हैं। हाँ, हाँ, हाँ। तो करो चीज तो है। हाँ। मैं तो ज्यादा तो सादा साधारण वाला इंसान। ये तो देख सकत है, मेरे सब झन आए हैं। मैं भी आई हूँ। हम लोग भी पूजा पाठ करने आए हैं। आप लोग से शुभकामनाएं। हाँ, तो काहे आए हो? काहे आए हैं? तू क्या करने आया है? हम यहाँ पूजा करेंगे। लो ना। हम लोग भी पूजा करेंगे। मैं, मेरी मम्मी, मैं। ये देख, मोला बता बुआ संगवारी हो मेरे के। ये देख, दादी, एक कछुआ तो वो। हवो, मैं भी आई हूँ। कछुआ ना। मैं अपने ससुराल से मैं क्या आई हूँ पूजा करने। जय जोहार संगवारी हो तो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। हाँ। मस्त। ये दे सब झन हे। आधा झन मन बत्ती हे। भक्त ध्रुव प्रहलाद की जय। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। काबर होलिका जलाथे, देख रहे हो? देखो, वो प्रहलाद के जो पापा थे ना, वो ना रोली तो लगा सकत हो ना। देखो ना, देखो ना गाइस, देखो ना। मेरे में मत लगा। रुको, आ रही हूँ। लो, तो कोई पकड़ो रे। मोर बेटी के जल्दी जल्दी बिहा होए, धूमधाम से। हम नाचे जाबो। जल्दी जल्दी बिहा। कहाँ है राधिका? गाइस, देखो ना, देखो ना गाइस, देखो ना, देखो ना। इसका कारण नरेंद्र मोदी है। मेरे को कैरी करो, मैं बहुत यहाँ पे अच्छा वाला मोबाइल है भाई हमारा ये। हाँ, चल, स्टार्ट है। था आप मन, ये दे, हम मन पूजा करबो, इधर सामने से दिखा तो। कैमरामैन, फोकस करो। ये यहाँ से पूजा होगा। ये टट्टी किसने की है? आसान ना कर बे। अरे, मैं सुंदर सुंदर हो गई, मेरे को कोई कैप्चर नहीं कर रहा है। संगवारी हो, चप्पल, चप्पल। ये एकर मौसी दई है, देखा। मौसी दई नहीं हमें, बहिनी है। अभी मेरी दीदी है गाइस, देखो अच्छे से, ये सुंदर सुंदर, सुंदर दिखा था ना, सुंदर सुंदर संगवारी हमें, हाँ। एक नंबर, थर्ड क्लास। अरे मोला पता। बस संगवारी हो दे आए हम। एला का बोलथे? होलिका दहन। हाँ, होलिका दहन होथे संगवारी हो दे। हमर मोहल्ला में कॉलोनी, कॉलोनी बोल सकत हा। ये देखे दे, मुंशी टाइप के हेम लगा दिसे दे। चप्पल घुमा गे गा। बोलो नहीं। लो, लो, कुछ बोलो। मोर चप्पल घुमा गे। घुमा गे? अरे। गंवा गे तो फिर लेके आबे। घुमा गे गा। घुमा गे। त संगवारी हो, पूजा चालू हो गे। ये दे, पूजा करत हे। ये देखा, जिनका तो बतावत हंव, ये दे नारियल, नारियल सारियल सब पकड़े हे। ये दे पूजा करत हे। अब घूमे के फेरा फेर चालू हो गे। रस्सी बांध, रस्सी का कथे ओला? रस्सी बोलत हंव, डोरी धागा हे। डोरी, डोरी, डोरी। लोरी? हाँ, लोरी धागा बोलत हे संगवारी हो, ये दे। अरे, भीख मांग के किसी का उठा के ले आओ। ये दे मन के चलत हे संगवारी हो, देखा, ये दे धर के मसक डारिस एला बिचारी ला। एती पूजा चलत हे, एती मसक डारत हे बिचारी ला। ओ दे, ओ दे, पूरा। ये दे, हमू मन छू लेथन संगवारी हो। ये दे, एती पूरा मार धार होत हे, चालू हो गे, देखा। छीक टपाक डम डम। इधर बता, इधर, इधर, इधर। इधर, इधर। अंशु, क्या बोल सकती है? कुछ दो शब्द बोले। मैं बोलना चाहूंगी ऐसे लोगों को। क्या बोलना चाहती? मैंने धरी हूँ। क्या बोलना चाहती है? मैं बोलना चाहती हूँ, ऐसे आदमी को जेल में भरना चाहिए। हाँ, हाँ। और इन लोगों को, ए, मानी, मेरे को मत खिला, मेरे को मत खिला। ये दे मन के चलत हे संगवारी हो पूजा। दादी। ये दे। अरे, मन्ना खाना मना करा। अपन, अपन। अरे, नहीं कर रहा हूँ। अंशु, मिट्टी से नहीं, मैं तेरे को कलर लगाई। ए, अभी। आप। दिमाग खराब कर रहा है। अब मार धार चालू होने वाला है। ये दे संगवारी हो देखा। नारियल सारियल सब चढ़े हे, पैसा से सब संगवारी हो। एमन नारियल छोड़ के जाही ना, पैसा ला तो मैं टपका ला संगवारी। मैं कहाँ पे से लगाऊँ? ये देखो, ये। त चला संगवारी हो, थोड़ा पूजा होथे, ओकर बाद आप मन ला मिलत हन फिर बाद में। होली मैं नहीं लगाऊँ अभी, अभी मोला के टीका नहीं लगा सकते। लगा चुके हैं टीका। ए, तो मैं लगात हूँ ना। ये देखा संगवारी हो, मैं लगा चुके हूँ, अउ लगाथे। का होई, पूजा करत हे। अब पता नहीं। दोनों झन पाँव पर लेवा, ये जात ले बाबू होई। अभी बाबू नहीं चाहिए। हाँ, सब बाद में लेबो हमन बाबू अभी। चाहिए बेटा। हाँ। मेरे को नहीं लगा बेटी। अरे बेटी, इधर भी थोड़ा थोड़ा लगाइए ना, थोड़ा। ये संगवारी हो लगाथे देखा। सब खेलत हे, अब होली, दूधी दाना लगाथे। ले। हैप्पी होली। त ये दे अब फेरा लेथे संगवारी हो, ये दे देखा। रुका। हैप्पी होली। तू मन लगावा। खुशी रह। तै पाँव परे हस रे? हाँ। बड़े से? पाँव परत हो। खुशी रहो, जल्दी बाबू होय। हाँ। बाबू नहीं चाहिए, नोनी हमन ला चाहिए। दुर्गा माता है। हाँ। हैप्पी होली। बाबू, बाबू बहुत हो गए घर में हमन के, सब बाबू छे। ये देखा। बहुत लड़ा के भरला है। हाँ। जय, जय देखा से। खाए नहीं करे, खावा। तो चला संगवारी हो, पूजा होथे, थोड़ा बाद में मिलथन आप मन ला। ये देख। बच्चों, हाँ। मेरे बड़े, छोटे, हाँ। आदरणीय जो भी वगैरह वगैरह। हाँ। आगे, आगे। देख लीजिए, हम लोग पूजा वूजा किए हैं। हाँ। और सभी में हमारे जितने भी हमारे बिल्डिंग, हमारे छोटे, हाँ। बड़े जो है, हाँ। सभी लोग पूजा करके अभी प्रस्थान अपने घर की तरफ। रूम में करथे। और लाइक, कमेंट, फॉलो में कौन कहता? हाँ, लाइक, कमेंट और फॉलो जरूर कीजिएगा। हाँ। घंटी भी बजा देना। हाँ। त चला संगवारी हो, अब पूजा सूजा होत हे, दे अब सब म टीका वा लगात हे। हैप्पी होली। ये दे, ये दे दे। अरे मकर संक्रांति चला ले। तो चला संगवारी हो, अब पूजा हो गे, ऊपर में जाके मिलथन आप मन ला। तेरे मौसा को, तेरे मौसा कहाँ चले गए? नहीं दिख रहे। हैप्पी होली। ढूंढना पड़ रहा है, आगे करो। कैमरा आगे करे। ये दे संगवारी। माहौल लगवा दी संगवारी हो, ये तो पूरा। हम लोग आगे होली खेल रहे हैं। आप चले जाओगे ना, बहुत अजीब। कल हम लोग तो चले जाएंगे। हाँ, संगवारी हो, हमू मन अपन घर जाबो। वहीं से वीडियो बना के लाना, हम लोग देखेंगे। हाँ, हमन वीडियो लगा। भैया को, मेरे को, देखो यही दीदी हमको लगाई है। सब कोई हम लोग होली खेल रहे हैं। हाँ। होली की हमारी शुभकामनाएं आप सबको, फेसबुक, यूट्यूब फ्रेंड को, सबको होली की ढेर सारी शुभकामनाएं। हाँ। हाँ। त चला संगवारी। आज ना संगवारी हो, कल ग्रहण लगही, ओकरे बर मतलब आज जलाही होली ला, मतलब आजे जलाबो कहिके करत हे। अउ अभी कै बजत हे गा? अभी बजत हे 8। 8 बजत हे, मतलब अभी के दे मुहूर्त दे रहिसे, तो ओकरे लिए अभी करे हन, वरना 12 बजे के बादे मतलब करतिस। हाँ। तो का कथे, कल ग्रहण लगही, ओकरे लिए आज जलाही, आज 2 तारीख के है ना? हाँ। 2 तारीख के जलाही आज। ओकर बाद 4 तारीख लग जाएगा, इसलिए आज हम लोग होलिका दहन कर रहे हैं, हाँ। आज जला रहे हैं। तो चला संगवारी हो, और आगे जाकर मिलथन आप मन ला। संगवारी हो, एमन मार धार हो गे पूरा, ये देखा, मार पीटा हो जात हे एमन होली के नाम में। ये देखा, पकड़, पकड़ कहा दे, पीटही एला संगवारी हो, पूरा ये देख गिल्ला दे, पूरा गिल्ला देथे संगवारी हो, ये देख सकत हो। ये दे, ये दे, ये दे, दे, दे। ये दे, बोल सकती हो क्या? हाँ, ये दे, इधर, इधर, अंशु, इधर। ऊपर जात हन संगवारी हो, चला। हाँ, चला संगवारी हो, रूम में तो जात हन अपन। त संगवारी हो, एदे फाइनली रूम में आ गए होली वा खेल के। कैसे लगिस होली? बढ़िया लगिस संगवारी हो। ये देखा संगवारी आप मन देखे हैं कैसे मारपीट होली कैसे खेलत रहिसे, पूरा बेचारी रोवत हे काय अब। नहीं रोए, अभी स्टार्टिंग है संगवारी हो, अभी तो होली अभी तो बचे हे, होली बचे हे। कल के बाद परसों, कल नहीं खेले काबर की कल ग्रहण लगही, परसों तो खेलबेच करही। तो का कबो संगवारी हो, बिल्कुल देख सकत है, एकदम काली माता दिखत है। और अपने आप को देखो। हाँ संगवारी हो, मैं कैसे दिखत हूँ, कमेंट करके ही। ए दोनों झन मन के कौन अच्छा दिखत है संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। और चला अब का करबो संगवारी हो, ब्लॉग लेकर रखत हन। हाँ, तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और होली बढ़िया खेलिहा, अपन फैमिली के साथ खेलिहा, और रेंग झगड़ा जो भी बोलथे, मारपीट एती ओती ज्यादा मत करिहा संगवारी हो। हाँ। बस आप प्यार से एक होली खेला और प्यार से ही रहा संगवारी हो। और फैमिली के साथ टाइम स्पेंड करा, बस यही चाहत हन। हमू मन कल ड्यूटी जाहाँ संगवारी हो, ओकर बाद तेकर ले ड्यूटी ले छुट्टी मार के आहाँ 1 बजे के आसपास, ओकर बाद हमू मन जाबो अपन घर, घर के रास्ता के वीडियो बताबो संगवारी हो आगे। और अभी वीडियो भी एडिट आज लेट में ही संगवारी हो, काबर कि थोड़ा बहुत एडिट बचे है, वो एडिट पूरा करके डालिहा, अपलोड करिहा अभी, अच्छा से प्यार दिहा। और का बोल सकत हन, बस सपोर्ट वर्क अच्छा करिहा संगवारी हो, अच्छा से अच्छा कंटेंट लाबो आप मन बर, बने मया दिहा संगवारी हो। और कुछ कहिए? जय जोहार। जय जोहार संगवारी हो, राम राम, बाय। बाय।